राम राम दाई। हाँ, राम राम बेटा, राम राम। तकड़ो है के? हाँ, ठीक हूँ। उठ गयो के? हाँ, के काम लाग रहे हो? ए बेटा, भांडा सा साफ करिया मैं तो। फिर वो बिकियो कोनी दिख्यो? बिकियो तो बेटा बारे गईड़ो है। वो बारे ही फिरबो करे। चलो आओ थे, बिने बुलाओ अर थे ही आओ, बैठ के कोई बात करनी है थारूं। हाँ, आऊं बेटा, ये दो कप साफ कर लेऊं मैं। हाँ, आ जाओ, कर लो। आप बता। कह तो के हो, वो बिकियो कोनी दिखे, ना तो वो कदी खेत में जाए, ना कोई बात, कियां पार पड़सी? ना, खेत में तो जावे, रोज की जावे, बस वो तेरे सीध में ही कोनी आयो, खेत में तो रोज ही जावे। केड़ा खेत तो मैं ही जाऊं रोज की, मने तो कदी दिस्यो ही कोनी। कई बारी सीध कोनी पिए, बाकी खेत तो जावे। अर अब मने कोई बिने काम घालनो। काम तो ले आ जाएगो, वो तो कोई काम ही गईड़ो होलो कोई। हाँ, वो आवे नी। ले, वो आ गयो नी। हाँ। आजा विक्की, आजा बैठ। के गुरबत करो आज? गुरबत तेरी बात चले बस। गुरबत के करां, तेरे भाई जी तो ओळमो देवे। क्यांगो? के खेत में दिसे ही कोनी, किन्ने फिरे है तू सारा दिन? खेत में ही हो, बस मोटर खराब होड़ी, मिस्त्री कन गेड़ो। मिस्त्री कन गेड़ो के? हाँ, अब मोटर चलाणी नी आपां, अब तीनों मोटर ही खराब हो री है। ठीक। अब देख ले बेटा, तेरे ही काम गेड़ो हो तो। काम के गेड़ो, मिस्त्री के बांधनी है, मोटर बांधनी पड़ेगी। चलो बंधा के फिर बारी आ री है सिर पर। हाँ, तड़के बारी है, मोटर और बारी कठी चलावांगा आपां। हाँ, अब तेरी ड्यूटी है मोटर ठीक कराणी। हाँ, बाकी तो ओळमा जगह ही कोनी, आपां 2 साल हो गया, कोई दिक्कत ही कोनी आण री कठे ही। चल, अब एक काम कर, गाड़ी खड़ी है। अच्छा। अर वो परले पासे गांव गए नी, जको सुरजो। हाँ। एन खेतां सारे चिपती ढाणी है। हाँ, है नी। बीं कनूं 10,000 रुपया लिया। अच्छा। गाड़ी ले जा तू, चाबी पड़ी है बीं आले के मां, गैरेज के मां आलो है नी। हाँ, हाँ। बठूं चाबी लेके तुरंत प्रभाव लिया बस। बस अरे बेटा, सीधा पग जाई, सीधा पग ही आई। हाँ। हाँ, माई तो टाइम खटे फिर खेत में जाणा, वो मिस्त्री तो ये लो मोटर बांधस्यां नी आज। हाँ। हाँ, अबे अडीकूं तने। हाँ, ठीक है, अभी जायो मैं। हाँ, अभी लिया, 5 मिनट। फोन कर दियो थे। फोन मेरो सारो करेड़ो है, आज को करार है बिंगो। अच्छा, चलो ठीक है। हाँ, जाऊं फिर मैं। तू लिया बस। और मारी तो कोई बात ही कोनी भाई जी, ना चिंता करो। चल, कोई बात नहीं। बेटा, ये छोटी छोटी बातां की गिणत ना करे कर तू। ना, गिणत तो कोनी करां। 2 साल हो गया, अजे ताई मैं तने कोई ओळमो कोनी दिरायो और ना ही आगे दिरावां। नहीं, ओळमो तो कोनी दिरायो ताई, मैं तो ये नी खेत गयो नी तो पांच चार बारी, तो वो विक्की दिख्यो कोनी, जद मैं थाना आज बात कर दी। मैं मको ताई के कारनामा कर तो कडां की थोड़ो बहुत थे समझाइयो तो सरी। कोई नी, समझास्यां बेटा, बाकी भेम ना करे कर तू। हाँ, चलो कोई नी, ल्यो मैं तो अबे नी थोड़ो सो होको पी आऊं, अर वो आजे नी विक्कियो, जद थे मने फोन करके घरे बुला लीजो। चंगो बेटा, मैं रोटी बनाऊं। हाँ, ठीक है, बना लो। अरे यार, दुकान एड़ी कसी खुलेगी? मने आपने कोनी बेरो यार, पेप्सी पीनी है। बहुत टाइम हो गयो, पापा आगे तो कुटेगा और। अरे टाबरो। हाँ जी। एक बात बताओ रे। हाँ, पूछो। थे अठे कियां बैठे हो? मैं तो दुकान ने डीकां जी, को खुले तो की टॉफी गोली लेवां। टॉफी गोली खातर बैठे हो के थे? हाँ। पढ़ा पढ़ी करो के? पढ़ां तो हां। अच्छा, तो मने थे अब तो काशी जी घर कठे सी है? काशी घर के? हाँ। दो गली छोड़ के कालो सो गेट है, वो है बांगो घर। अच्छा, इन्ने दो गली छोड़ के? हाँ। पानी तो पिया दे फिर। जा पानी ले गया अंदर। किसे गाम हो जी? ठंडो ले। किसे गाम हो थे? गाम तो बेनाली है। अच्छा, बेनाली है। हाँ। के नाम है तेरे पापा को? मेरे पापा का नाम तो जी सुनील है। ओ, लियो पानी। ओए आजा। ओ आ गया जी, आ गया। ये पानी पियो। रुको, रुको, रुको। मास्टर जी राम राम। अरे राम राम, रोक्यो कियां हो? मैं तो कहूँ रुद्रियो जावे खेलण स्कूल में बैट गिंडी रे, इने सागे ले जाओ कार में बिठा के। अरे मैं खेत कोनी जाऊं, मैं जाऊं सुरजे कने 10,000 रुपया ब्याज आला लेण, इने कठे छोड़ दूं। मास्टर जी थे बड़ो काम चक राख्यो है, ब्याज पर रुपये ही दे राखे है, 100 बीघा जमीन ही बाओ। वाह भई वाह। ना रे, क्यांगो चक राख्यो है, जमींदारां में टाइम पास ही हुवे और कोठियां कोनी घले। ए जमीन जमीन आला तो बाई का बाई मिला जे। ले आजा, बठे तो कोनी जाऊं, पर तने तो छोड़ ही देस्यूं, आजा। तो यार किसो कासी है, ईंगो पतो करे। बात तो ठीक है यार तेरली, सागे तो 100 बीघा जमीन, सागे मास्टर लागेड़ो। छोरो भी तो ठीक है। हाँ, छोरो ठीक है, गाड़ी गुड्डी ले राखी है, बढ़िया है। और के है तो? चल, आने पूछां, ईंगो घर किस्यो है, नी? इन पूछ रहे हैं, वो बता देगो। वो बता देगो। हाँ, पूछ रहे हैं। इन तो ठा ई होगो। हाँ। के स्वांज करण लाग गया थे? अरे स्वांज तो क्यांगो करां, ओ छोरो आयो नी कार आरो, ईंगो घर बता यार मने। दो गली छोड़ के आगले काला गेट वालो घर बांगो ही है जी। ठीक है, फिर चालां। तो आपां चालां। हाँ, ठीक है तो। और? रिश्तेदारो, ओ रिश्तेदारो, रिश्तेदारो, घरे हो के? ओहो, ये कुण आ गया अचाणचक ई? हाँ, राम राम जी, आ जाओ, बैठो। ये कुण आया है? राम राम जी। हाँ, राम राम जी, राम राम। बैठो। राम राम जी। हाँ, हाँ, थारे सागे दो बारी जी। ओहो, माचा पर बैठो थे, ये देखो। नीचे ही ठीक है मैं। हाँ, माचा पर बैठ जाओ। हाँ, थे बैठ जाओ। बताओ, किसो गाम है? गाम तो मैनाली है। अच्छा, अठे? अठे तो थारो छोरो बतायो, बिन देखण आया। खातर आया के? हाँ। हाँ जी, छोरो है, बहुत ही सुथरो छोरो है। के काम करे छोरो? काम तो जी, अब तो खेती को ही करे। अच्छा, बिजांतरो कितो कर राख्यो है? 100 बीघा है जी बाई रो तो। ओहो, 100 बीघा, ठीक है। घरूं ही करोगे खेती? हाँ, हाँ जी, आप ही करां म्हे तो। हैं? ले, ए चाणचक आज किन्नू आ गया? तो जी थाने छोरा को कण बतायो? वो तो ओ, खेत की रुख तो अरे रुक, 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 मैं बताऊं। खेत की रुख तो है नी, बाड़ी बता दे जी। गाम में बड़्या आज जी, मने ठा लाग्यो भी है करके छोरो है, और पूछ्यो है तो ठीक है जी, मने छोरो देख लियो, म्हारे पसंद है जी। हैं, छोरो देख लियो तो जी घणो ही आछो। छोरो देख लियो तो बीघा 100 बाइत रो कर राख्यो है, लाखां में एक है छोरो। हाँ, बी बात को तो ध्यान है जी मने, बाइत रो तो कर ही राख्यो है, बाकी ठीक है छोरो। छोरो तो जी लाखां में एक है, घणो ही जोर को छोरो है, बस थे रिश्तो कर द्यो। रिश्तो तो कर। अरे छोरो तो आ गयो। अरे रुक, आ गयो नी बे, आ गयो नी। हाँ जी, वो आ गयो छोरो तो। हाँ, आई है। आ गयो बेटा के? राम राम, राम राम। राम राम जी। थे जी पिछाण्या कोनी? पिछाण्या तो थे, जाणो कोनी के पिछाणो जी, बताओ जी। बेटा, तू तो के पिछाणो, वो तेरे रिश्ते खातर आए है, रिश्तो ले गया है तेरो। हैं? थाने कण बतायो जी रिश्ता रास्ता को मेरे को? ओ बात है छोड़ो, जिका छोरी होवे नी, बे 100 जगह जांच पड़ताल करे, अर म्हे जांच पड़ताल कर गई आया, अर म्हे तो रिश्तो पक्को करनी आया जी। तो जी, वो तो टाबर है, ईं साग तो थे के बात करो, जे थारे छोरो पसंद है तो थे पक्को करो, तो जी देवा लेई करो, और आज रिश्तो थे पक्को ही कर द्यो। ओ पक्को तो कोई बात कोनी, छोरी छारी ने कोनी देखणी के थे? ओ जी, छोरी के देखणी है, म्हारे तो छोरी पास ही है, थे कर द्यो पक्को। देखो कितना शुद्ध है। ओ भैया, मैं देखा देखी के करो, तू पक्को करो ने 1100 रुपया देगे। दे द्यो, दे द्यो, छोरे के हाथ में पीसा दे द्यो। इयां के? शुभ काम में देरी नहीं होनी चाहिए जी। चलो फिर। सही बात है। तरफ पहले छोरो पक्को है जी म्हारो। हाँ जी, ठीक है जी। ठीक है, ले ल्यो जी। ठीक है। और बढ़िया हो गयो। हाँ, ले, ले, ले। रे बो एक और आण लाग रह्यो है। अरे, बो कुण है? अरे कोई तो 100 बीघा बावे, कोई चौथियो चाथियो होलो यार आंगो। चौथियो? तो लागे कोनी तने चौथियो सो ही है। भाई जी आ गया माऊ। आ गया, आ गया। आ जाओ भाई जी, बैठो। बैठण दे तेरे भाई जी। पीसा लिए हो के? पीसा तो भाई जी कोनी दिया, तड़के हो के, तड़के दे दूंगा, जरूर दे दूंगा। ठीक है। ए कुण है? राम राम जी। राम राम जी। ए तो बेटा रिश्ते खातर आया, बिकिया को रिश्तो कर दियो। ठीक है, करी दियो के? हाँ, रिश्तो कर दियो बेटा, ब्याह करांगा। नी, ब्याह करोगा नी तो एक बात मेरी आज ही सुन ल्यो ताई। के बेटा? मेरो आगे थाने जमीन चौथी देण को स्वांज कोनी है, तो थारे हिसाब हूँ ब्याह करियो। कठे थे बोळा पीसा मांग ल्यो अर कह दो म्हारे तो ब्याह में इत्ता लाग गया, तो मेरो स्वांज कोनी है थाने आगे चौथी जमीन देण को। तो बेटा, रिश्तेदारां सामने तो बेइज्जती ना करे, आ बात तो तू म्हाने एकला ने कह सको हो। बेइज्जती आली बात कोनी, लारे थे खर्चो बहुत कर्यो, जद आज कहणी ठीक रेवे, पहला को अर सुखी रो। तो कोई बात नी बेटा, रिश्ते में बिचकी ना मार। बिचकी आली कोई बात कोनी, ब्याह करो आच्छी बात है, जे छोरा ने आंटा आण लाग रहा तो मने कोई दिक्कत कोनी, पर ब्याह थारे आपके घर के हिसाब हूँ करियो। थे रुको, रुको, जमीन चौथी है यार, या कियां? तो चौथी बावे। ए काम है, 100 बीघा जमीन है म्हारे। हाँ, तो 100 बीघा ही बावे चौथी है, जमीन मेरी है, चौथी है ये बावे 100 बीघा। तो मालिक थे हो? तो मालिक तो मैं ही हूँ। अर अब गाड़ी लेके जा रहा है, क्या मैं 10,000 रुपया ब्याज पर ले आऊं बे? तो वो मैं आन के हो, ओ मेरो चौथियो, इन भेज्यो मैं ब्याज पर पीसा देड़ा मेरा कोई आदमी कनू, अर ले गयो, आण लाग रियो विक्की। बा गाड़ी भी थारी है? हाँ, गाड़ी म्हारी है, बा खड़ी। अर पीसा बे थे ही मंगाया? हाँ। तो गलत होगी फिर आपणे सागे। आपां अठे करां के हाँ। थे इयां तो कियां? थे झूठ क्यां बोल्या? तो रिश्तेदारो, मैं के झूठ बोली? थे आप ही आया चाल के, घरूं कोनी ल्याया थाने बुला के। अर थे जमीन को पूछ्यो कितो बाइतरो है, मैं कियो 100 बीघा बाइतरो है। बोलो म्हारी कठे है झूठ? कमाल करो थे, आपके बाइतरे में और चौथिया के बाइतरे में फर्क कोनी होएगे। थे कह सका नी आ बात, भी म्हे तो चौथिया बावां 100 बीघा। चलो आ बात तो छोड़ो, वो छोरो एक कहो बीने, थारा छोरा ने कहा मास्टर है, मास्टर है, तो मास्टर कोनी लागेड़ो कहियो? ए मास्टर आली बात मैं बताऊं थाने रिश्तेदारो, ओ अण करी लगभग 8-10 साल तैयारी सरकारी मास्टर लागण खातर। सरकारी यूं लागीज्यो कोनी, कदी आधा है, कदी एक नंबर हूं रह जांतो। बिंगे बाद में मेरली जमीन ले ली चौथिये। अर गाम का इंगो जी राखण खातर, अर चे इयां कह दो बिने चिड़ाण खातर मास्टर जी, मास्टर जी करण लाग गया, क्योंकि 8-10 साल अण करी तैयारी। आ बात है साची। वो तो फिर सरकारी के, प्राइवेट मास्टर ही कोनी। हाँ, तो सही बात है फिर। ये तो प्राइवेट कदी मतलब स्कूल को रुख ही कोनी गेड़ा, ये तो पढ़ाण है। इयां बेटा, ज्यादा बातां का मस्का लगाया तो की कोनी हुवे। मैं थाने कोई पीळा देके कोनी बुलाया, थारा 1100 रुपया दिया है, बे पाछा ले ल्यो चाहे। रही बात रिश्ते की, थे ना करोगा तो थारो भाई कोई और आज ही सिर बेगे। अर छोरा ने दबाण की जरूरत कोनी, म्हारे कन तो कोई जमीन है न कोई और है, ना ही मास्टर लागेड़ो है। थारो जी करे है तो छोरी दे जाओ, नी तो उठ जाओ। ओ इयां ना करो थे, गलतफहमी होगी म्हारूं। मैं बारे देख्यो है, बात ना रहा, मैं सोच्यो मको छोरो ठीक है, मास्टर लागेड़ो है, अर पीसा भी मको ब्याज ब्यूज पर दे, अर गाड़ी है, अर 100 बीघा हूं बाइतरो है। जद मैं आ गया, अर थे थारे कोई हिसाब सिर को देख के कर लियो जी, गुस्सा री कोई बात कोनी। तो ठीक है, थे म्हारा बेटा, दे दे 1100 रुपया। मैं फिर काशी जी के घर। ओ बस करो ना, पाणी में धाणी घालो, दे दे बेटा। तो चलो, आ तो बात होई नी उठी, मैं जाणो जी काशी के घरे। तो जी, राह पड़े उठ जाओ, कुण रोके है थाने? तो थे रिश्तेदारो किसे काशी की बात करो हो? ओहो, वो काशी जी है नी, बांगे आपणे हेतराम जी। हाँ, हाँ, हेतराम जी का लड़का है, बांगे कोई छोटियो छोरा है हेतराम जी। तो हेतराम जी को लड़को काशी मैं ही हूँ। ओहो, थे हो के जी? हाँ। थे ही हो के। ओहो, मैं तो गलत धक्का चढ़ गया जी। मैं तो वो आया तो मेरो छोटो भाई है। हाँ। बिंगे रिश्ता खातर थे आया हो। हाँ, हाँ, बां खातर आया। हाँ। और म्हारे तो दिमाग खराब हो गयो जी, बा बठे देखी, मैं चलो वो कर लिया। मैं कह्यो, इसो रिश्तेदार म्हाने के ठा जी है, थारा चौथिया निकलेगा। ये तो चौथिया है, बी डांगरां आली साळ दिखे नी थाने सामे। हाँ। बिंगे सारली साळ के मां बैठे है। अच्छा। 2 साल हो गया जमीन बावे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो गलत चढ़ गया म्हारे जी में। ओहो, वो मेरलो जो छोटियो भाई है, वो तो कॉलेज गेड़ो है। अच्छा, अच्छा। आज ही थोड़ी देर में। चलो, आ तो गलती होगी जी, फिर मैं तो और की समझ बैठ्या ने। ओहो, समझण ने तो थे के समझ बैठ्या, आपकी कार करके खावां, ईं मां कोई मेणा री बात कोनी। ओ मेणा री कोनी कां जी, थे थारा हिसाब हूं करियो जी, मैं थाने छोरी कोनी दे सकां जी। हाँ तो जी, अच्छी बात है ना दे सको तो, इतो बाफर तो म्हारे ही छोरो कोनी। हाँ तो उबळ्या बैठ्या जी। चलो ताई, कोई बात नी, अर अब ये नी, अब थाने 1 साल खातर जमीन और देस्यूं मैं। अब तो बेटा जमीन को के सिर फोड़ां, बा बात तो रही कोनी। नहीं, नहीं, कोई नी, जठे लिखेड़ो होसी नी लेख, बठे बिकी को रिश्तो हो जीसी अर ब्याह ही हो जीसी। ओ एड़ा ही है भाई जी, जमीन होगी तो के जुल्म हो गयो, फेर कोई गरीबी कदर कोनी के, चालो माओ, आपणे कोई जरूरी कोनी, और बाहर लेस्यां। अब तो बेटा तेरो जी करे बीने दे दीजे जमीन। भाई ब्याह लियो एकर, म्हारी तो देखी जी। तो हिसाब तो करो। बेटा, हिसाब हो गयो म्हारा। हिसाब देगा म्हारा, के करां हिसाब, कर दियो, पुगा दियो म्हारा बणे बिस्या। चलो ठीक है, फोन करूं जद आजी विकी। आ गया चौधर और मारे जमीन की। चौधर वाली के बात है? बेइज्जती करे, मजो आ गयो के? देख ले, ले देखो। सही है, ओ ही सिस्टम है जी, के बताओ। कमाल ही होगी। आजकल जी भलाई को जमानो कोनी। जमानो कोनी, सही बात है जी। अब देख लो, के है, की कोन के हो, इतनी बात कही है, अगला साल जमीन बाहर ली और हिसाब कर दो, के हिसाब म्हारा ही बधै है, बोलो। फलटका मार के, फलटका मार के और गया है। तो थे तो अच्छो ही कियो। अरे तू रुक यार, तेरी वजह हूं तो काम होयो। मैं तो थारे भाई ने देखण आया जी, और म्हारा वो लगभग तो फाइनल ही है जी। ठीक है। रिश्ते की बात है, आगे भगवान सुख रखे तो फिर ब्याह कर लेंगे जी। नहीं, नहीं जी, बिल्कुल बढ़िया छोरो है, कोई दिक्कत है कोनी। अर अच्छो पढ़ण लाग रियो है, अर नौकरी और लाग जीसी सरकारी। ठीक है। कोई दिक्कत कोनी जी। ठीक है।